प्रणाम मित्रगण। कौनो भी व्यक्ति के अंदर दुख, संवेदना और अनुभूति बहुत जरूरी चीज़ हवे। दुख ऐसे कहें कि केहू के अगर दुख भइल, कौनो भी प्रकार के सामने दुख होता, तो ओमे स्वयं के अंदर दुख के अनुभूति भइल बहुत जरूरी है बाटे। काहे कि अगर जौने व्यक्ति के केहू के दुख देख के दुख न होखे, कौनो व्यक्ति के केहू के प्रति केहू के दुख के प्रति अपने अंदर दुख के भावना न आवे, तो व्यक्ति नहीं हवे। पता नहीं कैसे सब कितना कठोर हो जाला कि सामने कोनो घटना घटत रहेला, फिर कोनो घटना के देखले के बाद भी बहुत व्यक्ति के मन बहुत कठोर होला कि ओकर दुख नहीं होला। संवेदना अगर कोनो भी प्रकार के चीज़ हो गइल जौन बहुत संवेदनशील होला, व्यक्ति कहे ना कि अरे ई बहुत संवेदनशील मुद्दा बाटे, चाहे संवेदनशील बात बाटे, तो ओके लेके व्यक्ति के अंदर संवेदना भइल बहुत जरूरी बाटे। और अनुभूति त ई सब चीज़न के जौन अनुभूति हवे, जौन स्वयं में समाहित करेला उ अनुभूति बहुत आवश्यक हवे। जब तक हमन के कोनो भी प्रकार के अनुभूति नहीं हुई, हमन के पता नहीं चली कि हमन के कौन चीज़ होत बाटे, अच्छा होता या फिर बुरा होता। ऐसे दुख के अनुभूति, सुख के अनुभूति या संवेदनशीलता के अनुभूति व्यक्ति के अंदर भइल बहुत जरूरी बाटे। और अगर केहू ई कहता कि हमरे अंदर नहीं बाटे, तो व्यक्ति के जौन व्यक्तित्व बाटे वो बहुत कठोर हवे। और हमके तो नहीं लगता कि वो व्यक्ति बहुत ज़्यादा अच्छा मतलब कह सकेला अपने जीवन में। काहे कि ऐसन लोग केवल और केवल अपने ऊपर ध्यान देना, ऐसन लोग सिर्फ स्वार्थ के वशीभूत रहना, और ऐसन लोग सिर्फ ही चाहे ना कि कौने भी प्रकार से आपन स्वार्थ सिद्धि होखे। एकरे नाते दुख, संवेदना और अनुभूति का भइल बहुत आवश्यक हवे। अगर ये तीनों चीज़ के कमी आ गई, तो व्यक्ति के अंदर स्वार्थपरता इतना अधिक हो जाई कि ओकरे अंदर अच्छाई बुराई के जौन भेद बाटे उ मिट जाई। वो अपने स्वार्थ सिद्धि के लिए कौनो भी हद तक जा सकेला, कौनो भी काम कर सकेला, फिर केहू के भी दुख दे सकेला। काहे कि जेकरे अंदर दुख न होखे, संवेदनशीलता न होखे और इन दोनों चीज़न के अनुभूति न होखे, वो व्यक्ति नहीं होला। तो एकरे नाते अगर स्वयं के अवलोकन करे के चाही और देखे के चाही, उ तो अपने आप स्वयं ही पता चल जाला कि कौनो भी प्रकार से अगर केहू के कुछ भइल बा, तो व्यक्ति अपने ही इतना परेशान हो जाला, टेंशन में आ जाला दूसरे के चीज़ देख के। लेकिन कुछ लोगन के ई चीज़ के अनुभूति नहीं होला। तो एकर अनुभूति बहुत जरूरी हवे। प्रत्येक व्यक्ति के जीवन में संवेदनशीलता और दुख और अनुभूति का समावेश बहुत जरूरी हवे।